अलीपुर द्वार जिला अंतर्गत मेचपाड़ा चाय बागान में बीते के शहीद संजय तिर्की कर छठवा शहीद दिवस मनाल गेलक। 9 मई कर दिन में ही मणिपुर में बीएसएफ कर टीम कर ऊपरे हमला हुई रहलक, जेकर में शहीद संजय तिर्की कर साथ में और भी बीएसएफ कर जवान मन देश कर लागिन शहीद हुई रहलन। मेचपाड़ा चाय बागान कर आदमी मन भारी संख्या में एकत्रित हुई के ई दिन के याद करते हुए शहीद संजय तिर्की कर मूर्ति में भक्ति पूर्वक माला अर्पण करते हुए श्रद्धांजलि देवल गेलक। बीएसएफ बन रहा, हमने उन्हें बीएसएफ बनो भी प्रेरणा ले पड़ी ताकि देश कर सेवा करे के मौका मिली। शहीद हुए तो अपन हम नसीब करी के शायद यह नसीब में रहलक होए कि शहीद होलक। सौभाग्य अगर बात ही के जो परिवार ला जे हमनी मन दिल से धन्यवाद दिला परिवार के और हमेशा दुख या सुख में हमेशा उमन कर परिवार के साथ में ही रहो। ये कहते हुए छोटका सा फिर मैं बात रखे लगिन अनुरोध करबू। शहीद संजय तिर्की अमर रहे, अमर रहे, अमर। शहीद संजय तिर्की अमर रहे, शहीद संजय तिर्की अमर रहे। शहीद संजय तिर्की का पिताजी है को तो आज कर दिन में मैंने 9/5/2018 में बेटा शहीद हो गलक, जे कि मणिपुर इम्फाल कर कोइरंगी जगह में वहीं शहीद होलक। तो आज वही हमरे यादगार में। छठवा ओकर पुण्यतिथि मनाती, ओकर शहीद दिन मनाती। तो एक सभी कोई हमरे आज जमा हो आई आई। ठीक है। एहि स्थान में, मेचवाड़ा में आज का विषय ले उपस्थित हुई? सर्वप्रथम तो हमनी मन डुवर्स न्यूज के धन्यवाद जनेला जे आज हमनी मन कर शहीद संजय तिर्की मैच पड़ा कर लोदो लाइन से ही शहीद हुए लगा कर ही दिन में जेकर हमनी मन आज छठवा शहीद दिवस मनाए लायक ही। ये घटना हमनी कर जे मणिपुर कर कोरिंगा एगो जगह रहलक हुए कर इम्फाल कर जगह में हुए रहलक, कोरिंगना कोरिंग गना कर इम्फाल मणिपुर में हुए रहलक। आज कर दिन में शहीद हुए रहलक हमनी कर भाई शहीद संजय तिर्की।